आज मैं हर आप मन बर लेके आए हौं आमा के फकिया अचार के रेसिपी संगवारी हो। त कोन कोन मन ला फकिया अचार पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। अउ सबले मजे की बात ये हे संगवारी हो कि ये फकिया अचार ला आप मन तुरंत ही बना के झटपट एला एंजॉय कर सकत हव। एहर बहुत ही जल्दी बन के तैयार हो जाथे। अउ एला आप मन रोटी, बासी, चावल ककरो भी साथ में खा सकत हव। अउ साथ में लइका मन तो एला मांग मांग के खाही। त ये फकिया अचार हर आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त अभी बाजार मन में ताजा ताजा कच्चा आम आथे संगवारी हो, वो भी बिना चेर वाला। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। अउ साथ मा आप मन एला कत्तो भी बनाहू ना, एहर झटपट खतम हो जाथे। त आज के इंटरेस्टिंग से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ आज फकिया अचार के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त फकिया अचार बनाए बर मैं हर इहाँ ये 1 किलो, ये देखो, ये छोटे वाला आमा लेहे हौं। त एकर साइज जो हे, अत्ते ही रथे संगवारी हो, एकर ले हर बड़े नइ होए। त एहर बिना चेर वाला हावे संगवारी हो। त आप मन चाहो, त एकर जगह चेर वाला आमा के भी इस्तेमाल कर सकत हव। त एला हमन ला बढ़िया से साफ पानी ले एक बार धो लेना हे। त अब हमन सब अचार मन ला ऐसे टाइप के बढ़िया से छील लेबो संगवारी हो, काबर कि ये अचार ला छील के ही बनाए जाथे, जेकर वजह से एहर बहुत जल्दी गल के तैयार हो जाथे। त अब हमन सब आमा मन ला एक एक करके चार भाग में काट लेबो, अउ आमा के जो गुठली हे, ओला हमन अलग कर लेबो। त एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हो संगवारी हो, पर आप मन कोशिश करहू एला चार भाग में ही काटे के, काबर कि ज्यादा छोटे आप मन एला काट देहू ना, त एहर गले के बाद एकर साइज जो हे अउ छोटे हो जाथे। त ओकरे बर एला आप मन थोड़े से बड़े साइज में ही रखू। त एकर पहली भी मैं हर आमा के चटनी, आमा के अचार, आमा के चुंदा अउ भी बहुत सारा रेसिपी बना के बताए हौं, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करो संगवारी हो। अउ आगे आप मन ला आमा के अउ कौन सा रेसिपी देखना हे, एहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त जब आप मन ये अचार ला बना लेहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू संगवारी हो। एहर एकदम सिंपल तरीका ले मात्र 10 मिनट में बन के तैयार हो जाथे अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त सब आमा ला इसे छोटे-छोटे टुकड़ा म काटे के बाद अब हमन ला सबले जरूरी काम करना हे संगवारी हो, अउ वो हे एला 1 से 2 घंटा बर धूप म एला सुखाना हे, जेकर ले एकर शेल्फ लाइफ बढ़ जाही। वैसे आप मन चाहो त एला बिना धूप के भी बना सकत हो संगवारी हो, पर अगर आप मन ला एला ज्यादा दिन तक टिकाना हे त आप मन एला हल्का से धूप जरूर दिखा देहू। त इहाँ मैं हर सब आमा मन ला ऐसे हल्का से आंच दिखा देत हौं। अउ 2 घंटा बाद आप मन देख सकत हव, हमर आमा जो हे काफी अच्छा से सूख चुके हे, अउ एमा के जो नमी वगैरह हे, ओहू हर बढ़िया से सूख चुके हे संगवारी हो। त अब आप मन के आमा जो हे वो कभी भी खराब नइ होए। त अब हमन एमा ऊपर ले डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। त ये आमा ह बहुत ज्यादा खट्टा हे संगवारी हो, त ओकरे बर एमा मैं हर थोड़े से ज्यादा ही नमक के इस्तेमाल करत हौं। साथ में डाल देबो ये 2 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर। त आप मन मसाला मन ला आमा के हिसाब से ही डालहू संगवारी हो। त ए मन ला हमन ला आमा में बढ़िया से मिला लेना हे। मोला तो एला देख के अभी से लालच आथे संगवारी हो, काबर कि मैं हर आमा ला अइसने नमक मिर्ची के संग बहुत खाथव। त कोन कोन संगवारी मन ला इसे कच्चा आमा ला नमक मिर्ची के साथ खाना पसंद हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त सब आमा म इसे मसाला मिलाए के बाद अब हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे, इहाँ मैं हर ये देखो, ये 2 से 3 चम्मच के करीब विनेगर लेहे हौं। त विनेगर मतलब सिरका होथे संगवारी हो। त सिरका डाले ले आप मन के आमा के जो शेल्फ लाइफ हे, ओहर बढ़ जाही संगवारी हो। अउ जो फकिया आमा हे, एकर शेल्फ लाइफ बहुत कम रथे संगवारी हो। त ओकरे बर आप मन जब एमा हल्का से विनेगर डाल देहू ना, त फिर आप मन एला कत्तो दिन भी स्टोर करके रखो, एहर बिल्कुल भी खराब नइ होए। अउ कम से कम 6 महीना तो एहर आराम से चल जाही संगवारी हो। त त फकिया अचार बोरे के मैं हर एक एक टिप्स जो आप मन ला बतात हौं, ओला आप मन जरूर फॉलो करहू। फिर आप मन के अचार हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही, वो भी एकदम स्वाद के साथ में। त देख सकत हव, सब आमा म बढ़िया से मसाला जो हे वो मिल चुके हे। त अब हमन एला जार में भर लेबो। त अगर आप मन कांच के बरनी के इस्तेमाल करत हो संगवारी हो, त एला हल्का से आंच दिखा देहू। एमा बिल्कुल भी नमी वगैरह नहीं होना चाहिए, नहीं तो आप मन के अचार हर खराब हो जाही। अउ अब हमन एमा सब अचार मन ला डाल लेबो। त जब कभी आप मन ला कच्चा आमा खाए के मन करत हे, त आप मन ये तरीका ले फकिया अचार बना के एला एंजॉय कर सकत हव। त एहर 1 किलो के बरनी हे संगवारी हो, अउ पूरा आमा जो हे बरनी म बढ़िया से आ चुके हे। त अब हमन एला ढक्कन लगा के 1 से 2 दिन तक एला धूप के आंच दिखा देबो, जेकर ले आमा ले बढ़िया से एमा पानी निकल जाही संगवारी हो, अउ आप मन के अचार हर बहुत जल्दी गल के तैयार हो जाही। वैसे आप मन चाहो त एला तुरंत भी खा सकत हव, तुरंत में भी ये काफी टेस्टी लगथे। त संगवारी हो, आप मन एक बार बना के एला कई महीना तक स्टोर करके रख सकत हव, अउ जब मन करिस ये अचार ला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हो संगवारी हो। एहर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे। त आप मन एक बार कच्चा आमा के फकिया अचार डाल के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ आप मन एला कौन से नाम से जानथो, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।